डुबस तराई क्षेत्र के छठवीं अनुसूची में शामिल करे के लेके आगामी दिन में डुबस तराई कर रणनीति रोड मैप कर उपरे समस्त आदिवासी संगठन कर अगुवागण मन के लेके आज मादारीहाट ब्लॉक अंतर्गत बीरपाड़ा चाय बागान में एगो बैठकी कर आयोजन करल जाय रहे। आज करी महत्वपूर्ण बैठकी में उपस्थित हुई रहा आदिवासी नेता राजेश लकड़ा, चंदन लोहार, परिमल उराव, सुशील उराव, हेमंत कुजूर सहित और भी बहुत ही अगुवागण मने। We देखो पूरा want report. Six schedule. Six schedule, six schedule. We want six schedule. Six schedule, six schedule. Rajvas को सिक्स शेड्यूल देना होगा। देना होगा, देना होगा। राजवास को सिक्स शेड्यूल लागू करना होगा। करना होगा, करना होगा। We want six schedule. Six schedule, six schedule. We want six schedule. Six schedule, six schedule. Rajvas को सिक्स शेड्यूल घोषणा करना होगा। करना होगा। देखे सकता हमरे मनाई जितना भी अगुआ मन बैठी, सबको इस सिक्स शेड्यूल कोऑर्डिनेशन कमेटी कर हमरे सदस्य मन ही की आइज, जे कि हमरे बीते 19 तारीख अप्रैल कर हमरे जे मुद्दा सिक्स शेड्यूल है, उके लिए हमरे मन चुनाव लड़ रही, तो उकर परिणाम आगामी 4 जून हो एक जाते। तो उ 4 जून में पूरा देश कर जे चुनाव का रिजल्ट हुई, उके सबके शुभकामना देते हुए और हमार जे अलीपुर द्वार 2 नंबर जे संसदीय क्षेत्र है, उकर से जे भी हमरे मन कर परिणाम हुई, किंतु हमार मुद्दा हमेशा विजयी हुई हुआ। हम इनका जे एजेंडा है सिक्स शेड्यूल से, हमार जे उकर लागिन लड़ाई कर रही, वो किंतु हमार विजयी प्राप्त हुई। किंतु आइज देखे सका था हमरे कर जिस तरह से राजनीति षड्यंत्र करके हमार जे हक अधिकार है, से कोई भी सरकार हो, जे राज्य सरकार हो चाहे केंद्र सरकार हो, हम इनका जे हक अधिकार है, उके किंतु आइज प्राप्त करे पब्लिक के हम इनके पहुंचाए नहीं सका थे। आइज यह सबसे अच्छा हमरे देखे सका थी, अच्छा मेडिकल फैसिलिटी नहीं की। आइज शिक्षा कर और में हमरे मन नीचे आई। आइज आज तमाम हम तराई डुआर्स में हम इन सबके पूर्ण रूप से विकास करे कर लगिन हमरे मन जे सिक्स शेड्यूल ऊपर चुनाव लड़ रही, आइज उकरे हमरे बैठक बैठी हमरे बीरो लाइन कर ग्राउंड में, ताकि हमर परिणाम जे भी आओ, हम इनकर लड़ाई किंतु हमरे पहले भी कही रही जे हमर लड़ाई किंतु इलेक्शन कर बाद में है। हमरे बहुत जल्द हमरी मन 4 जून कर बाद में हमर बहुत बड़का एक ठो संग्राम है जे सिक्स शेड्यूल के लिए, वो किंतु हमर चालू हुई। किंतु आज देखे सका थी हमरे मन हमार जितना भी भाई बहन मन हमरे चाय बागान में और बस्ती में हम मन जाए रही, जे हमर सिक्स शेड्यूल मुद्दा ऊपर इलेक्शन कही रही और माई बाप मन हमरे के बिजली कर खंबा में वोट देवा कही के, किंतु हमर आई जितना भी माई बाप मन हमरे के सपोर्ट कर लाए, चाहे 1000 वोट मिलो, चाहे हम इनके 2 लाख वोट मिलो या 1 लाख वोट मिलो, हमरे ऊकर में जाए के नहीं के, हमरे के निराश होए के नहीं के। हमरे उमन के धन्यवाद जनाब, जे मन भी वोट दिया है उमन के भी धन्यवाद जनाब और जे मन नी दिया है उमन का और ज्यादा धन्यवाद जनाब, कि हम इनके नी दिलाए ओहे लेकिन हम इनका जोश किंतु और दुगुना तीन गुना हुई। किंतु आइज उ लड़ाई के किंतु हमरे मन लड़ाई के ले आई। तो साथ ही हमरे मन के जितना भी सिक्स शेड्यूल कर अगुआ मन रहा है, जे मन समाज कर खातिर में लड़ाई कर रहा है, उ मन के डराए के नहीं के, निराश होए के नहीं के और हताश होए के नहीं के। किंतु हमरे फिर किंतु 4 जून कर बादे में किंतु हमरे के लड़ाई कर मैदान में कमर कैस के हमरे के और शक्तिशाली हुई के हमरे मन किंतु मैदान में किंतु आवाज।